छोटा आ से अनार, बड़ा आ से आम, बड़ा आ से आम। छोटी ई से इमली, बड़ी ई से ईख। छोटा ऊ से उल्लू, बड़ा ऊ से ऊन, बड़ा ऊ से ऊन। री से ऋषि, ए से एड़ी, ए से ऐनक, ए से ऐनक। ओ से ओखली, ओ से ओखली। औ से औरत, अंग से अंगूर। आहा आहा से हंसते जाओ।